इस बहू नै ना कते जीणा हराम कर राख्या सै। अरे भागवान, क्यों इस बहू के गेल लाग रही तू? सारा दिन तो घर को काम करती ना, दिन में ड्यूटी करे। ओ हो हो हो, घर को काम भी वा ही करे है, एक डक्का भी ना हिलांदी, आई समझ में थारै? सारा काम मैं खुद करूँ हूँ। करे है सै घर का काम या, एक बस नौकरी नौकरी दिखै है, उस पर चली जा है सवेरे सिंह सवर के, अर आ जा है घर नै बैठ जा है। आगे नै हो ले, घर नै भी चालणा सै। तू के बात ऊपर आण देगी? बात क्यों ऊपर आण दे? तो? मन्नै नू बता, के फायदा सै छोरा नै ब्याहण का? सोची तो नू थी, छोरा ब्याह द्यांगे, बहू आ जाएगी घर नै, सारी चीजां की सुख शांति हो जाएगी, पर ना। लोगां की बहू देखी कोनी भागवान, तेरे तो सपत्ती बहू आ रही सै, अर सारी सुणै सै तेरी। नू ही कोनी सुणदी वा, अपणा फायदा खातर सुणन लाग रही है। और इलाज भी के सै, उसनै बेरा है, वा ड्यूटी पै तै आवै तो सारा काम आगे आगे कर ही पाऊं सूं मैं। क्यों सींगां माटी ठा री सै, घर कानी हो ले। बस रहण दो, सारे बहू नै स्यामी करके मानेगी तू। के स्यामी हो जाएगी, जाणै कोनी मन्नै वा, जूता हो सै पैर में 6 नंबर का। ना, तेरै आवै जूता, और किसे आवै ही कोनी। एक तो ना उसकी हिमायत लेणी है ना, रहण दिया कर तैं। ये तेरी ये कमी सै सारी, जै तैं भी मेरे कानी बोल पड़े ना, तो के हिम्मत सै उसकी? हाँ, सही, मैं तेरे कानी बोल पड़ूं, घर को सत्यानाश हो जा। तू या चाहवै सै। बेरा सै मन्नै, तमनै थारे आली चलाणी सै, कोनी थारै समझ में आवै नै। जिस ढाल मैं चलाऊं ना, उस ढाल चालण दियो इस घर नै, ढूंढ नै बस लेण दियो। तेरी मान ल्यां, फिर ढूंढ बस जाएगा। तो बसण तो लाग रह्यो, और कुकर बस्या करे है। तेरा और कहा जाएगा, घर नै चाल। घर नै चाल। बस इसका तो समझ में कोनी आता, जितना मर्जी कह ल्यो। इब गेल नै सरकण लाग रह्या है, जितना मर्जी कह दे, समझ में तो किमे आणी ए कोन्या। देख, मैं उड़ै देखूं थी, मेरा फोन कित गया है, इसनै आड़ै ही छोड़ गई। अर गेट खुला छोड़ राख्या है इस बन्नो राणी नै, नू कोनी भी गेट भी बंद कर दे, कोई उठा ले जा अर फेर। अच्छा, उठा ले जाओ तो सिरदर्दी कम हो जाएगी। ओ, फ्री का कोनी आ रह्या, पीसे लाग रहे सै। मैं नू कहूं फ्री का रे। हाँ, मेरे भाई नै दुआया है, तारे लागेड़े हो ना घर नै, जिब तमनै बेरा लागा रे। आया बड़ा। सुनीता, ए सुनीता, देख ले, सुणदी भी हो तो। सुण जाएगी, टेटुआ जीभ बाढ़ ले। तो कै रुक्के मार दिए? एक सांस लाग रही। हम आकी बच्ची, कै रुक्के मार लिए, के करै थी? माँ, रसोई में थी, सब्जी बनाने लग रही थी। अच्छा, रोटी बना दी? सब्जी बना, पहले फिर रोटी बना दूंगी। हाँ, मन्नै बेरा है, नू नू कर दी, बस हो जाएगा टाइम तेरा पूरा। फिर वो टांग लेगी खाख में वो बेगड़ा सा तेरा, अर चालदी बनेगी। माँ, फिर वो भी तो काम में है। काम में सै ना? न्यू तो आत को मैं शॉपिंग करके आऊं हूँ, अक मैं न्यू ही हांड के आ जाऊं, काम में तो करन जांदी हूँ। हमनै के बेरा, नाम तो ले है ड्यूटी पे जाऊं हूँ, के बेरा हांड फिर के ही आंदी हो, मैं के गेल गेल जाऊं सूं तेरे। माँ, थम गेल चाल पड़ो एक बार, जाके तो देख ल्यो भाई, मैं के करूँ पूरा। मन्नै कित्ते जाण की जरूरत कोन्या, मेरे भलाए कित्ते जा, मन्नै उस बात तै मतलब कोन्या, ठीक है? आई समझ में तेरै? घर का काम करके अर फेर जाया कर। माँ, रोज रोज बात करण की जरूरी है, हैं? थमनै बेरा है कि मैं घर का काम करके जाऊं सारा, अर आके करूं हूँ मैं। इब तेरा नू लगा ले, देख मन्नै टाइम देखण दे। इब तेरे जाण में सिर्फ 10 मिनट रह रहे हैं, 10 मिनट में तेरी सब्जी बणैगी कि रोटी बणैगी, वो तो आखिर में मेरे पे ही छोड़ के चली जाएगी तू। कोनी छोड़ के जाऊं माँ, 10 मिनट में भी रोटी बणा जाऊंगी थारी मैं। हाँ, दिखै सै मन्नै, तेरा तो रोज का काम हो रहा है, थोड़ी बखत तो उठ लिया कर। यो बाबू, थारे खातर मन्नै करेले बना दिए हैं, काल को। ठीक सै बेटा, टेटुआ जीभ बाढ़ ले। कोई बात ना बाबू। के बात कोनी। मैं बुरा ना मानूं। ठीक सै, तो जाके बना ले रोटी राटी किमे। अरे टाइम पूरा कर देगी, फिर चालदी बनेगी। चाय बनाऊं कि पहले ही? ना बेटा। पियोगे चाय? ना, कोनी पीऊं। ये तो कोनी पिया, मेरे खातर बना दे, कॉफी बना दिए, चाय कोनी पींदी। बनाऊं तो तेरी कॉफी, कै दिन बनाऊं? तो मैं तो सदा की पीण लाग रही सूं, के हो रहा थारै, मन्नै नू बता दियो ना। इस तरह कोनी बोल्या करे। जिस तरीके तै बोल्या करे ना, उसे ढाल बोली सूं मैं, कोई अंग्रेजी कोनी बोली मैं इसकै गेली। ले, फिर तो माँ खातर चाय बना दी, कॉफी तो खत्म हो रहा है, बताऊंगी तो छो में आऊंगी। सारा दिन काम करे जाऊं और फिर भी कहना ताने सुनाई जा, बेरा ना किसा सुभाव हो रहा है, समझ में ना आ रही। और दुनिया की बहू ठाली बैठी रहूं, फिर भी कुछ ना कहती मेरी सासू, आराम तै बोलेंगे, रोज शॉपिंग करा के ल्याऊंगी, आराम तै घर में बैठ के रोटी खावां, पर म्हारी तो बेरा के होया रहा। कि मैं कह दूंगी तो फिर नू कह देगी शाम में बोले जाके करके रह जाए, मैं तड़के जाऊँ, शाम में ना बड़ूं। शाम से मेरा 2-3 दिन तो ताने खाणे हैं। जिब देखे बस इसे कानी बोलता रह है। भागवान, तेरै शर्म तो जमा ए कोनी। के हो गया? हाथां के मेहंदी कितनी लपेट राखी, बहू भी कोनी लगावै इतनी इतनी मेहंदी। तो बहू नै टाइम मिलै जिब नै, अर कौण नाटै सै उसनै लगाण, अर बार त्योहार लगा ली तो थारै क्यां तै छो मारै सो। इब तमनै बेरा सै भतीजे का नाम था, जे लगा दी उन्नै छोरियां नै, के बिजली पड़गी? इब तो जीवै सै, मरया कोन्या तै। तो या उम्र कोनी मेहंदी लगाण की। मन्नै सारा बेरा है, अर कदे देखी सै के? हर बार त्योहार तो सारी लगावै, मेरे तै बूढ़ी बूढ़ी है, वे लगाण लाग रही है। तू के बात नै ऊपर आण दे सै? तो सच्ची कहूँ, जिब नू कह दिया है, क्यां तै कह दी, तन्नै तो वा बात कर दी, गधे की आंख में घी घालै, नू का फोड़ै सै मेरी। बड़ी साखी कहणी आवे तन्ने। अरे एक बात बताऊं थमने, जितना आदमी जीवै सै ना, उतने तो लुगाई का सारा सिंगार हो ही है, चाहे बस 90 साल की हो जाओ, पर ना तमने कोन्या, जिस दिन मर जाएगा ना इस धरती पे तै चला जाएगा, उस दिन छोड़ दूंगी सारा किमे। बस मैं पड़ी जाया कर। मैं पड़ी जाया कर। बैठा रे, देखूं उसने रोटी बनाई सै के कोन्या बनाई। तन्ने तो अपणे आले गीत गाणे हैं और तो किमे काम आंदा कोन्या तन्ने। अरे भागवान, तू तो रूह बणन की कोनी, रूह बणन की रहण दे। के करे? गुट्ठा मन सरी सै। बेरा नी कित गए। आज तो लेट हो रही थी, बाइक पे छोड़ आऊं तो ठीक रहा। दो दो बाइक खड़ी नहीं करना। भाभी, ड्यूटी पे जाण लाग रहे हो? हाँ, जाऊँ तो ड्यूटी पर थी। तो पाए जाओगी इसी गर्मी में तो अभी? और के करूँ? और वो भी मैं आज 10-15 मिनट लेट हो रही हूँ, क्योंकि सुबह जाग ना आई और फिर काम करण लाग गई ना। तो मेरे धोरै फोन कर देंदी, मैं घरां ठा लेण बैठा रहूँ। दोनों भाइयां धोरै फोन मिलाया था, कोई सा ना ठाया। यो रहा फोन, मेरे तो घंटी ना आ रही थारी, तम गलती तौर किसे का मिलाया है। जल्दबाजी में कोना मिलाण पाई, तो न्यू कर, मन्ने तू बस स्टैंड पर छोड़ आ एक बार जल्दी। अच्छा, माँ के करण लाग री है? माँ तो किमे ना, रोटी खावै थी। अच्छा, चल छोड़ के आता मैं। चल फिर, और भाई वाली मोटरसाइकिल तो आड़ै खड़ी है, भाई कित जा रहा है? कोनी बेरा मन्ने। अरे भाभी, एकली इतनी दुखी हो रही काम में, एक आधा काम मन्ने बता दिया कर, मैं करवा दूंगा। रविंद्र, लुगाइयां काम तो लुगाई ए करेंगी। इब तू रोटी सब्जी बना देगा? रोटी सब्जी तो मन्ने ही बनानी पड़ेंगी ना। अच्छा, इब आदमी का काम लुगाई करना नहीं, लुगाई का काम आदमी क्यों नहीं कर सकते? और लुगाइयां के काम होता, घर का काम अपना ये तो। हाँ, तू घर का काम करके माँ धोरै मेरे दो डांट फालतू और मरवा दे, पहले ना जीण देती। अरे उसका तो आदत सै भाभी, ताई ने बेरा सै, एक कान तै सुना के दूसरे तै काढ्या कर माँ की बात। मैं के कुछ कहूँ थोड़ी ना हूँ, क्योंकि मन्ने बेरा कि माँ की आदत बन गई है रोज रोज के ताने मारने, रोज रोज लड़ाई करना। और वो बात कहा करे, जिस घर में कलेश होवे ना, उसमें बरकत ना होया करे। फिर माँ ने कौन समझावे? भाभी देख, थारे ते कहूँ ना, उस टाइम जी तो मेरा बळै है, फिर मैं भी सोच जा हूँ, माँ की उम्र के है, और मैं उसने समझाना अच्छा को लागूंगा। समझना तो उन्हें खुद ना चाहिए। कोई बात कोनी, इब माँ एकली बैंड के रह जा है, हैं? मेरा किमे जा थोड़ी ना, मैं दो बात सुन लूंगी, इब मैं भी बराबर हो जाऊंगी, तो दुनिया तमाशे देखेगी। तमाशे कोन, तम जो जायज बात है ना, घुमा फिरा के आराम तै कह दिया करो कि माँ या बात न्यू थी। एक बात भी ऊपर कोनी आण देती, मैं भतेरी सफाई देने की कोशिश करूँ, भतेरी समझाऊँ माँ ने, पर वो कहेगी, "बस तू तो बोलै ही ना, अपना काम तै काम राख, और घणी नौकरी का घमंड ना करे।" बता, मैं के नौकरी का घमंड करूँ हूँ? सही है, नौकरी तो किस्मत आला ने मिला है। अक भाई, मेरी किस्मत ठीक थी तो मन्ने नौकरी मिल गई। सही कहो भाभी, इतनी बेरोजगारी है, मैं इतने फार्म भरण लाग रहा हूँ, मेरी तान ना लागण लाग रही। ठीक सै, कम से कम थारी तान लाग तो गई, कम से कम निकल नौकरी तेरी हंस के दिन। किसे की भी, घर में अच्छा, किसे की चलो, तावे न्यू को थे 10 मिनट लेट हो रही हूँ पहले ते। बातां में आ दिया मेरे ते भाभी ताम भी। बातां में, तन्ने बातां में उलझाई। फिर आड़ै सुन लेगी ना, आड़ै और सुनाओगी ना, वो देख ले, गली में शुरू हो रहे हैं। मेरा कहीं जागी माँ। अब इनको बुरा लागण। बैठ जाओ, बैठ जाओ तुम। तावड़ा हाथ छोड़े। चलो, कच्चा रास्ता चल रहा है, तावड़े पहुंचाएं। हाँ। चल रही पढ़ाई है किमे सुणदा तो कोन्या, के बोले तू? उरे लेके आ इस किताब ने। हैं? इसने जोर जोर ते बोल के पढ़ के बता मन्ने, के लिख राख्या सै यो? किमे आवै सै चार अक्षर के कोन्या आंदे? वो 1000 रुपये ले जा है, बेरा तन्ने तेरे ट्यूशन वाली मैडम। ए, मेरे मुंह कानी के देखा, इसमें के लिख राख्या सै यो? के है यो? एक। आगे? दिन। आगे? बहुत। हाँ, तो नू जोर जोर ते बोल के पढ़्या कर ने। मन्ने भी तो बेरा लागे भी पीछे नू ही फूकण लाग रही सूं, किमे दो अक्षर आवै भी सै तन्ने। हैं? किमे ना बेरा लागदा हो ना, तो पूछ लिया कर तेरी माँ तै। ए माँ, तेरे तो कोई फंस जाए, उसके सिर पर चढ़ जा है। ले, ये बता, प्रिंस ने भी समझाण लाग रही है, तो के तन्ने खुद ना पढ़ना, इस तरह कहण लाग रही? अनपढ़ कोन्या कतई, पांच तो मैं भी पढ़ रही हूँ, हिंदी तो मन्ने भी पढ़नी आवे है। अर नू बता, ये चश्मे चुश्मे ला के कित गया था? 400 रुपया टूट जाएगा, और मैं मेरी भाभी ने छोड़ के आया था, राह में मिली थी। के बात है? तेरे ले बाप का पेट्रोल पंप लगा राख्या सै के उड़ै? जो तू तेल फूकण लाग रहा नू, अपना अपना चले जा। और कितनी दूर सै अड्डा, नू बताइए मन्ने। ए तो माँ, उसकी सारी तनख्वाह ना अपने घरां के काम में लेवां हां, और ऊपर तो फिर गांव वाले बेरा के कहेंगे, सरकारी नौकरी लाग रही है और पाई जाण लाग रही है। अरे गर्मी का मौसम भी देख ले कितना वो है। पूरा गांव में ना या एक के नौकरी कोन लाग रही, और भी बथेरी सै। सवेरे सारा काम धंधा करके वक्त तै घर तै निकल लिया है, इसके जांदे ने कोई पैर कोन टूटदे ना। तो काम अपना आप पैदल चल जा रे। तो काम तो सारा करके गई है, तू करेगी। ले भाभी, तू भी बैठने ना दे एक मिनट भी, मन्ने के बेरा कोनी इस बात का। ये थपोड़ा दिखा है ना, सीधा होकर पांचों उंगली नू छपेगी, जानी के बस ताती प्रेस चेपी हो किसी ने तेरे। आई समझ में? एक तो जबान संभाल के बोलिया कर और थोड़ी नीची आवाज में। अर नू बता के जरूरत थी, आज तो छोड़ के आया उसने, आगे तो मेरे तै पूछे बगैर कोई भी काम नहीं करेगा। माँ, या बात सही कोन थारी। अच्छा, इब तू सिखाओगा मन्ने के सही है अर के गलत है? जितनी औकात सै ना उतनी बात कर लिया कर, मेरे तै ना सिखा, माँ सूं मैं तेरी, मेरा बाप ना बने। माँ, मैं तो किसा बाप बनू था, मैं तो सही बात कही है। अर बाप तो तू बन रही इस घर का, सारां ने फिरकी जो घुमा राखे हैं। हाँ, या जबान है ना, तेरी घणी ए चालण लागी है। अर मन्ने नू लागे है, इस जबान पे ताला लगाणा ही पड़ेगा। इसी बहू टोह के ल्याऊंगी, जिसके आगे बोलते को बोल ए ना चाले तेरा। भाई माँ, देख, तेरे बरगी होगी ना, इस तरह से मैं कुंवारा ही ठीक सूं फिर तो। तन्ने के बाबू की एक माननी सै आज ताईं। हाँ, तेरा बाबू एक या सुनीता ल्या के बिठा दी ना, या ही बहुत सै। इब तो जो तेरे आवेगी ना, वा तो मेरे बरगी ही आवेगी। जिस ढाल मैं बोलूँ हूँ, जिस ढाल मैं चलाण लाग रही हूँ घर ने, उसे ढाल वा चलावेगी। क्यों? मेरी भाभी सुनीता में के कमी है? सारा घर का करे, ड्यूटी करण लाग रही, और के चाहिए तन्ने बता? ओ, रहण दो, नू करो, उसने मंदिर में ल्यो बिठा और उसके नाम की नू माला जपी जाओ। और बाप बेटा ने किमे काम कोन्या। सै तो देवी बरगी है, तू समझे तो। हाँ। 24 घंटे बाप ने आगे राख्या करे, कोई टेटो जी बाड़ दिया करे भागवान। सही है, एक यो कम था। बहू सेती भी, सब सेती लगी रहे तू। तो राजसिर की बात कहूँ मैं, किमे घणा फालतू कोन्या कहती। तेरे तो रसे राजसिर की बात। और तो और बाबू इसके सिर पर चढ़ रही थी, वो 1000 रुपये देवां हां, के पढ़े, के ना पढ़े है, बता इस बालक ने बेरा है। बालक ने पूछना तो पड़ेगा भी किमे दो अक्षर आवां सै के नहीं, के नू लागे सै के पीछे पीपळां के पत्ते कोनी जो तोड़ तोड़ के देई जाऊंगी मैं। स्कूल में थोड़ा पढ़ा है के, जो इसके ट्यूशन लगा दिया, 24 घंटे इसके आंख्यां किताब रहे सै, दिमाग खराब हो जाएगा माँ इसका। तन्ने बेरा सै किताब रह है, यो देख लिया जब किताब लेके बैठ गया, नहीं तो सारी हाण उस फोन में गड्या रहा है, नू आंख तो उसकी। यो एक आधी बार देखा है, उस टाइम तो खोस ले है, और स्कूल में पढ़ा लो इसने। तम कोन मान्यो किमे भी बात, मन्ने बेरा सै, इसकी जो ट्यूशन वाली सै ना, उसके धोरे जाके आऊं सूं, उसने पूछूंगी के सिखावा छोरा ने के नहीं। हाँ, ये उसका दिमाग और खागी जाके उड़ै। भागवान, कितनी सुधी छोरी सै वा। सारा गाम का बालक उसे धोरे पढ़न सै। अरे, उस सेती लड़ाई कर ली जाके। लड़ाई कोन्या करदी, पूछनी तो पड़ेगी। अपना बालक जान लाग रहा है उसके धोरे, भी किमे ढंग तै पढ़े सै, कोन्या पढ़े। अर उसके कने किमे दो चार बालक ज्यादा जान लाग गए ना, जी मुंह ऊपर ना हो गया उसका। किमे कोनी हो रहे, मेहनत करवाओ सो बालकां ने। ठीक सै, जा रे, खा ले रोटी, इसने धर दे किताबड़ी ने, अर मैं जाके उस मैडम धोरे, अर आज पूछ के आऊंगी, कल तू उड़ै होगा ना जिब्बे जाएंगी। देखिए, लड़ाई ना करिए, कि उसके हाँ। पावा माँ। टाल करेगी तेरी जान, तेरे जच रही इसके, तेरी माँ की। पक्की लड़ाई करेगी उड़ै। के जामेड़ा दांत गिरा के दिन गिने। ले जामेड़े तो कोनी, फिर आवड़ी तो सै माँ। हाँ, ले बाबू, बता चश्मा का और नाश करेगी, बैठ जा इस पे। नाश अपना ढूंढ को कर रखी। रोटी राटी खा ली थी के तमे? है प्रियंका। आंटी। एक बात बता मन्ने, 1000 रुपये ले सै तू महीने के, अर पढ़ांदी कोनी 100 रुपया का भी इसने, के सांग सै यो? आंटी, मैं अपनी तरफ से कति सही पढ़ाऊँ हूँ, अगर आपने मेरी पढ़ाई बढ़िया ना लगती तो अपने छोरा का ट्यूशन बदलवा लो। हाँ, या बात तो मन्ने पहला भी तो कह सके थी, 6 महीने हो गए, जिब तो तन्ने 1000 रुपये अच्छे लाग गए थे। अर मेरी बात सुन, जे इसी बात है ना, तो किमे 100-200 कम कर ले। अच्छा, यो पढ़ाई का रोला कोनी, यो फीस का रोला आंटी। तो सही कहण लाग रही हूँ, ढंग तै पढ़ावेगी तो ढंग तै पीसे भी दिए जा। जे इसने ढंग तै पढ़ना आ जांदा ना, तो 1000 की बजाय मैं तन्ने 1500 भी दे देंदी। पर क्यां तै, मन्ने लागे खुद ने कोनी आंदा। आंटी, जे मन्ने किमे ना आता हो ना, तो गाम के सारे बालक मेरे धोरे ना पढ़ते। रही थारे छोरा की बात, तो सम होशियार है यो। हाँ, हाँ, बेरा सै मन्ने इस बात का। मैं तो नू कहूँ थी, थोड़ी सी फीस कम कर ले, के बिगड़ जाएगा किमे 200 रुपये घटा देगी तो। आंटी, फीस तो मैं कम करूँ कोनी, पर और 2-2 हजार में पढ़ावे ट्यूशन आले। बेरा सै मन्ने सारयां का, ठीक है, मेरे तो इतना ज्ञान ना देवे। ये तो छोरा है, थोड़ा जिद कर लिया है कि मन्ने तो दीदी धोरे पढ़ना है, इस वजह तै पढ़ान लाग रही हूँ। तू कोन्या कर दी ना कम, है रे, और किसे धोरे लगा दूं तन्ने? क्यों? हाँ, इसकी भी देख तू, इसने बेरा है ना अभी दादी मेरी मानेगी, यो भी अपनी मनवावे सै। ठीक है, नू कहूँ हूँ, थोड़ा सा और ध्यान दे लिए इस पे। ठीक आंटी। ठीक है, चल। अलबादी किते का? अरे राम, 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 राम। इतनी गर्मी हो रही है, करड़ा काम हो गया गर्मी का तो। राम बरसता कोनी, अर पानी जाना पड़ा इतने। चाले हो गए भाई, आज कोई दिखता है कोनी, काम किधर सारा सूना हो गया। अरे लाला जी, राम राम। अरे बलवान, राम राम। कुकर एकला बड़ांदा हो सै, और सुना? अरे ठीक ठाक। बहुत घणा दिन में दर्शन होए। अरे दर्शन के बलवान, मैं तो अपना घर ने आऊँ था। घर ने? और? घर ने के काम हो गया लाला जी? रास्ता में मिल गया। अरे काम के, भाभी ने फोन करया था। अच्छा, भाभी ने बुलाया सै, जित क्या ना बलवान ने याद करा तू? ना, ना बलवान, मैं सोचा बलवान भी मिल जाएगा। अरे भाभी ने बुलाया था, तने बेरा सै मैं बिना काम तो आऊँ कोनी। भाभी के काम बुलाया लाला जी? भाई बलवान, तने बेरा सै, मैं रिश्ते भी करवाया करूँ, कदे तू अच्छा, अच्छा। हाँ। वो तो बेरा लाला जी। न्यू कोनी, मैं हिसाब किताब रखने का सूं। अच्छा, अच्छा। रिश्ते मैंने बहुत घणे करवा दिए बलवान। हाँ, वो तो बेरा है लाला जी। तो अपने रविंद्र का रिश्ता? रविंद्र खातर बहुत बढ़िया रिश्ता है। ले, बढ़िया है बात सै लाला जी, वो करवा दे। पढ़ी लिखी छोरी सै। और सुथरा काम हो जाएगा। अच्छा, तेरी भाभी जिक्र करया तेरा के? हाँ, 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 जमा सुधी छोरी सै। अर किमे लेण देण का चक्कर तो नहीं सै तेरा, बता। ना, ना लाला जी, इसी कोई बात कोनी। हाँ, हाँ। मालिक ने सब किमे दे राखे सै लाला जी। ये तो मन्ने बेरा सै इस बात का। मैं बलवान इसा आदमी तो कोनी, लेण देण खातर तो कोनी करे। ना, ना, कोई लेण देण खातर कोनी। तने बेरा करण ब्याह जित भी मैं तो रपिये नारायण में रिश्ता करया था। के करूँ, इब दोपहर दोपहर आया सूं दुकान छोड़ के बीच में ही। मुनीम ने बिठा के आया सूं। हैं? मैं चल यो काम कर आऊँ। ना। शायद टाइम लागे सै मन्ने। जरूरी सै यो काम भी। अर तेरा घर भी बहुत दूर पड़ जा सै भाई, के करूँ? तो लाला जी, तू लिया और मुंशी ने सेती लिया और गाड़ी में आ जाओ और दोनों। तू आप माखी चूस, एक नंबर कंजूस सै। गाड़ी की आ जा, तन्ने बेरा कितना महंगा तेल हो रहा है, बावली बूझ सै के तू? लाला जी, तेल सेती कोन जा, इस शरीर का भी किमे ख्याल रख ले। अरे बलवान, मन्ने भी बेरा सै, शरीर का ख्याल रखूं सूं ना, जिदे किमे पैदल चालूं सूं। अरे किमे चालता फिरता रहूंगा तो किमे हाड गोडे ठीक रह जांगे, नहीं तो जुड़ जांगे एक जगह बैठा बैठा। लाला जी। हाँ। शरीर ठीक रखना, सवेरे 5 बजे उठ के ने घूमे फिरी करके ने आया करे। अरे किलोमीटर, 1.5 किलोमीटर, इसी तपत में तू के शरीर ठीक करेगो? अरे बलवान, कड़क चक्कर आके और पड़ जाओ गर्मी में। लंबा कोन चाले जा भाई। अच्छा। तन्ने बेरा सै, इब बुड्ढा हो गया, के चाले जांगा इब? थोड़ा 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 टुर रही हूँ है। चलो ठीक है लाला जी, न्यू करे, तेरी भाभी तै बतला इतने, मैं खेत कानी जाया हूँ, उसको पेटो भरनो जरूरी सै, इतने मैं आ जाऊंगा। बलवान, तू भी चल भाई। एक बार खेत में जाके ना आऊँ लाला जी। अच्छा रे। हाँ, उन सीरियां बुला रखे एक बारी। तावला आ जाइए। हाँ। मैं इतना चाय पानी पीऊंगा ना। हाँ, हाँ। इतना आ लिए। हाँ, और बतला इतना तेरी भाभी तै तू। सारी बात बताऊंगा तन्ने घरी चल के। ये बुरा गली में ठीक कोनी बतानी। ना, ना, ठीक सै लाला जी। ठीक सै, जब जाए तावला। हाँ, मैं यो आया बस, जाया हूँ खेत ताईं। ठीक सै भाई। ये बलवान भी बड़ा भारी बात करने लग गया आजकल। बेरा ना, सारे घर के कित निकल के जा रहे हैं, कोई सा भी ना दिखदा ने। अर उस करण का तो बेरा ही कोन्या, खेत में जा रहा है कित और जा रहा है, बता के भी कोन जा। सारे अपने अपने बस मस्त रहे हैं। ए भाभी। हाँ लाला जी। ओहो, के करी सै? किम्मे कोनी, बैठी सूं। ए भाभी, तन्ने भी कड़ा दोपहर में बुलाया सै जमा, शिखर दोपहर हो गया। तो मन्ने तो टाइम तक कही थी, तमने आपने देखना चाहिए था। के करूं? तमने भी टाइम जिब्बे लागे है। तेरे खातर स्पेशल आया सूं काम छोड़ के, ने बेरा तो। हाँ, हाँ। अन्ने मैं न्यू कोन जाया करूं तावला सा। बस रहण दे, मन्ने न्यू बता दे जो काम गया भाभी, अपनी तो न्यारी बात है। अरे भाभी। हाँ। यो के कर राखे सै? के हो गया? मेहंदी मेहंदी ला राखी सै हाथ में। हे भगवान, 100 साल में एक दिन या मेहंदी लगा ली हो ना तो सारा के न्यू हो जाए, क्यों लगा ली? भतीजा हो रहा था। अच्छा, अच्छा। अर उड़ा गई थी। अब छोरियां छापरे के तमने बेरा ऐसा ही काम सै, लगा दी पकड़ के। एक बात है भाभी, मेहंदी लगाए पाछे कति जवान दिखे सै तू तो। रहण दे लाला जी, तेरा तो ना सारी हाण का यो ही काम सै। इन बातां तो छोड़, मन्ने न्यू बता, जो काम कही थी वो करया है कि नहीं? वो तो काम बन जाएगा। हो हो भाभी, तू तो किते शहर में ब्याहण की थी, कित इस मूसळ के फंस गी। यो तो क्यां कर्म का कोनी, ना किमे लेण का, ना किमे देण का। लाला जी, बात तो सही कह है, पर थोड़ा आहिस्ता बोल ले, दीवारां के भी कान होवै सै, जे किसी ने सुन ली ना, तो लेने के देने पड़ जाएंगे। मैं तो अपना टाइम पास कर रही सूं, बस टाबरां कानी देख लियो हूँ, इनका खातिर इस घर में डट रही हूँ। अच्छा। वा करण के तो आई जिसी आली, इब न्यू देखूं सूं, बस इस रविंद्र का कोई ढंग सर की आ जे मेरे वर्गी। की बात भाभी, न्यू किस तरह बोले सै? जिसी आली उसी आली, बढ़िया बहू आरी सै, और कति नौकरी लाग रही, कमी के सै? बस नौकरी लाग रही ना, तो उसने सिर पर बिठा लियूं, यही कमी रह रही है, बाकी सारे काम तो हो लिए हैं। ये मन्ने न्यू बता दे, कितनी देर होगी मन्ने गीत गांदे आणी, जो काम कहा था वो करया है कि नहीं? बताऊंगा वो भी, कति किस्मत आली सै तू, तेरा छोरा तो न्यू हांडे सै, अर वो नौकरी लाग रही। फिर भाभी न्यू बात न्यू सै, नौकरी आली बहू तो सै कोनी, कदे तू न्यू सोचे नौकरी आली मिल जाएगी तने। एक आ रही सै ना, हाँ। उसे ने न्यू हाथ जुड़वा रखे कुणिया ताई, मन्ने जरूरत कोनी नौकरी आले की। अर छोरे की के कह सै, के न्यू ही हांडे है, कित्ते कोनी हांडता, किल्ले है ना जो संभाले, वो ही संभाले है। छोरे तेरे दोनों हांडे सै, कौन सा काम का कोनी? एक हांडे है, उसकी मानू हूँ मैं, दूसरे का नहीं कह देगा। करण मेरा लाखों में एक सै। भाभी, मेरी बात सुन ले, तेरे रविंद्र खातर झूठ बोल्या सूं मैं, भाई छोरा नौकरी लाग रहा सै, अर तू मन्ने झूठा गिरवाओगी तड़के ने। इसने किमे काम धाम लगा दे। कर लेगा काम भी, हाँ। कोई प्राइवेट देख लेंगे। आ लिए बेटा। हाँ, आ जा भाई, बेटा। हाँ। लाला जी कित बिठा रख्या है? अरे, कित के बिठा रख्या सै, वो रविंद्र के ब्याह का जिक्रा करया था इनका आगे। हाँ, हाँ। उसका तो छोरी देखां दे। तो यो कित के रिश्ते करवावेगा माँ? इसने के नाम से चाचा रामफल के छोरे का करवाया था और उसके तलाक होंदे हांडे है। हाँ, के कह सै? अरे गुट्ठी अलग तो पहर रहा था, अरे उनने काकर ने बेरा ना पाट्या उस बात का। रे छोरा, संभाल के बोल किमे मुंह। बेरा है लाला जी मन्ने थारा, ठीक है, मेरा बाबू तो भोला ठाला है, पर मन्ने सारी बात है बेरा है। भाभी, बेटा, बेइज्जती करण लाग रहा सै मेरे घरिया की। मैं बताण लाग रही सूं ना, घरे कोई आयड़ा हो तो उसकी न्यू बेइज्जती नहीं करया करदे। हर देख, दुनिया तो कहण की सै, अभी रिश्ता करवा दिया, किमे देण लेण वा बात सै, किमे मांगेंगे तो उनने बुरा बता दिया। नहीं भाभी, न्यू बता, मन्ने किमे कह के मांग्या सै किसे पे? ये तेरी मर्जी सै, तू किमे दे, दे देगी। मन्ने मांग्या तेरे किमे? फिर? आए माँ, इसकी के दुकान चल रही है, के मिल चल रहे हैं इसके? यो नुए रुपये खाओ है, रिश्ते करवा करवा के। बेटा, एक बात जाणू सूं मैं, चाहे बेशक दुनिया के रुपये खांदा होगा, पर अपना घर का 1 रुपया नहीं खाया आज तक। हाँ। अर ना मांग्या इसने इस रिश्ते खातर। देख ले भाभी, कर लियो भला। मैं तो दुकान छोड़ के दोपहर में पसीना पसीना होके घर ही पहुंचा सूं। अपने लालच ना लाला जी, नू ना आया तू। बेटा, डट जा, मेरा तो कहना मान ले। लाला जी। भाभी, बीच में पड़ने तो बुराई मिल्या करे। और मन्ने पहली मिलेगी, मन्ने लिखा है। तामी बुराई दोगे तो अगले देंगे। लाला जी ने चाय पानी पियाया सै कोनी भगवान ने। अरे बलवान, इबे आए सैं, बस घर नै सै कोन्या कोई, मैं बनाऊं अर बैठण बतलाण लाग गे पहला। खेत में तो जाके ब्याह लिया। हाँ। अरे भाई, उरे किसी चाय पानी सै, उरे तो भाई ओळ में देण लाग रहा तेरा छोरा, देख ले। ओळ में भलाई का जमाना है कोन्या यार। ओळ में किस बात को दे भाई? पूछ ले तेरे छोरे ने, क्या कैसे हो? बाबू, यो रिश्ता करा देगा, मेरे तो जमती कोनी है बात। कर ली बात। डट जा भाई, किमे बड्डा छोटा ही देख लिया कर बेटा, कौन जोड़ हो रे सै, तेरा बड़ कौन बधे। तने बात आवै सै भाई, तेरे नौकरी वाली बहू मिल गई। अरे, एक नंबर का। अरे, बात करे। कर्मा की यारी है। मैं क्या तन्ने रिश्ता ना करवाया। अरे ठीक सै, तो नहीं करवाया तो रविंद्र का करवाण लाग रहा है ना, क्यों इसके जात लेण हो रहे हो तम? ठीक सै माँ, तू तो अच्छी बात कह दियो ना, तो वो मानना कोनी मेरी, लास्ट में पछतावेगी। कोई बात ना, देख लूंगी, पछताऊंगी, के करना सै। अरे चाय बनाओ तो दो कप बना लिए, एक लाला जी खातर भी। दे भाभी, ओळ में निपटूंगा, ये बताऊं सूं पहली, जो बात सब खुल के बता दूंगा भाई। इसो दिमाग सही। हाँ। कोई बात कोनी। खेत में तो आया सै ना, जिब करके ऐसा हो रहा है। दे बलवान। मन्नू बता, क्यूकर के करा सै छोरी? छोरी न्यू सै, +2 पढ़ रही सै। अच्छा। देखो, नौकरी नाकरी तो लाग कर रही। घर का धंधा सारा जाणै सै। बस, हाँ। मन्ने तो घर का काम करण आली चाहिए, मन्ने कोनी चाहिए नौकरी आली, बा एक बैठी है। हाँ, बढ़िया सेवा करेगी। बस तो फिर। न्यू सै, चलो ठीक सै, एक नौकरी पे जाई जाएगी, एक तेरी सेवा करी जाएगी, तेरे भी ठीक हो जाएगा। सेवा को तो लाला जी कोई कोनी बेरा। न्यू कहा, अच्छे संस्कार बाळक आ गया ना, वो करया करे सेवा तो। ना, ना, संस्कारी बाळक सै। भाभी न्यू सै, घणा तकड़ा घर में करवाऊंगा ने, वो तेरा लात मारेगी तावड़ी। ना, ना, हाँ। गरीब घर की ल्याऊंगी मैं, ना कोनी बताऊं सूं। वो ना। नॉर्मल घर सै अगले का। इब न्यू बता, चा बना के ल्याऊं के? वो छोरा तो इसी बनाओगा। मैं पिया करूं, पानी मंगा दे। चल ठीक सै। हाँ। मैं ले आऊं सूं। बलवान है। भर दिया है पेटा तेरी भाभी का तैं? भर दिया है पेटा सै, बात न्यू सै। भाई, एक ही छोरी सै अगला के। अच्छा। और देना तो अपनी मर्जी तै किमे दे दे भाई। और मांग के लियोगे ना भाई, कुछ कोनी मिले। लाला जी, बता दी बात। किमे कोनी मांगा, और कौन आपकी छोरी ने घाट दे राजी सै, रपियो तो सवा लगाण की सोच्या करें। और हमने किमे कोनी चाहिए। अरे तू कहवे ना तो भाई, बालक बालक चाहिए। बात न्यू सै। क्या देख लूं, कदे फिर चाहती हूँ। माँ की, माँ। हाँ। मैं ड्यूटी पर जाऊँ। किते कोनी जाना। किते ना जाना? हाँ। क्यों? क्यों, क्या हुआ थी? मैंने मना कर दिया ना। के सवाल जवाब करने जरूरी हो सै? मेरे तै ना बनदा काम कुछ भी। आई समझ में तेरे? तो ये ना ड्यूटी डाटी वाला चक्कर छोड़, घर का काम धंधा संभाल ले। तो घर का काम मैंने कर दिया ही, और के काम रह गया? और शाम नै आके कर लूंगी। हाँ, दिन में कोई आया गया हो जाए, उनकी चाय रोटी का हो जाए है। अरे यो झाड़ू तो तने इब्बे काढ़ी है, ये थोड़ी देर में फिर उसे के उसे हो जाएगी। माँ, रोज की रोज अपना कोई ब्याह कोनी मंड रहा, जो रोज की रोज आए गए आऊंगे, और आए गया खातर मैं मतलब अपनी नौकरी छोड़ दूं? तो छोड़ दे ना, के तेरे ऐसी नौकरी में के कमी सै अपना घर में, नू बता। अच्छे किल्ले रहे, छोरा काम करण लाग रहा खेत में, तन्ने किसी चीज की जरूरत पड़ा है तो तन्ने मिले है ना। जो इस घर में क्यां की कमी कोना ना माँ, क्यों कोना? क्योंकि कमाण लाग रहे हाँ, वह खेत करे है ना, तो मैं कमाण लाग रही हूँ। ज्यां तक कोना किसी चीज की कमी अपना, और जिस दिन घर ना बैठ जाऊंगी ना, बेरा लाग जाएगा। ये लेक्चर ना देवे मने, तू घर ना ही बैठ जा, मैं भी देखूं किसा के हुआ है हमारे गेली। अच्छा, ए, नू बता मने, जब तू इस घर में ब्याही नहीं आ रही थी, जब भी तो ये घर चाले था, सारी चीज की मौज थी, तो तेरा आया पाछे किमे न्यारा ही हो गया? माँ, थमने तो जरा सी लागी अक नौकरी छोड़ दे। नौकरी बेरा है, कितनी मेहनत करा जब नौकरी मिला है। जिन्हें नौकरी ना मिल रही ना, उनने पूछ के देखो एक बार। बस रहण दे, ये लेक्चर है ना, मने ना देवे। जे मने नौकरी करवाणी ही कोनी, तो मैं किसे ते जाके क्यों पूछूं भी नौकरी का के मतलब सै, के नहीं? तेरे तो बता दी ना, ये धर दे झोला भीतर तेरा, और घर नहीं दे। माँ, बिना बात को तो कलेश करो ना, हैं? मने जाण दो, मैं पहली लेट होण लाग रही हूँ। जी, मने मना कर दी, तू जिद्दी क्यों बांधण लाग रही सै मेरे के लिए? समझ में ना आती कि तेरे इस भेजे में। नू तो कह मैं पढ़ी लिखी सूं, नू है, तो पढ़ाई में नू ही सिखाया था के भी घर के किमे कोई कहवे तो उस बात टाल दियो और अपने चाल दे बणियो। तो माँ, ये एकदम आप नू कहो कि नौकरी छोड़ दे, तो नौकरी क्यों छोड़ दूं मैं? प्राइवेट काम थोड़ी ना है कि दो दिन नौकरी करी, दो दिन छोड़ दी, सरकारी मिल रही है। तो हमने तो राजी और होना चाहिए कि मेरी बहू नौकरी लाग रही है। मन्ने कोन्या बेरा, सरकारी हो, प्राइवेट हो, कोन्या जाना तो कोन्या जाना। के बहसबाजी करण लाग रही? देखिए माँ, सवेरे की जिद्दी लगा रही है, तन ड्यूटी पे कोन जाना। किसी बात करे है माँ? माँ तो ठीक के करे है। अरे छोड़, थारी तो रोज की बहसबाजी रही जा है। भगवान, एक काम करिए, वो माँ प्लाट पड़ा था ना पछीत में अपने, उसकी बात बने है 7 लाख रुपया में। अरे भगवान, एक काम करिए, तू तेरे अकाउंट में है ना रुपये, वो कढवा लीजिए। कितने के सै तेरे अकाउंट में? प्लाट तो लिया जाएगा। कितने के सै इतने के? 6-7 लाख रुपये। बस तो फिर मन्ने बेरा था, मैं इतने के तो पा जाएंगे। ठीक सै, मैं पक्की बात कर आऊँ उससे। हैं, और आज रुपये कढवा लीजिए। हाँ माँ। थारी बात देखी जाएगी, प्लाट लेना है, रुपया या दे देगी। बस बथेरी कर ली नौकरी, मैं नू कहूँ घरे बैठा ले इसने, मेरा कोन्या काम धंधा बनदा है किमे। आए माँ, छोटे मोटे काम तो चला करता, चल जा है, लेकिन क्या मुझे जिस तरह प्लाट मिला था, सब जने रुपये काम आ गए। किसी बात करे माँ तू नौकरी की, हैं? और तू, तेरे तो रुपया आ जाओ, 10,000 आ जाओ, 20,000 आ जाओ, चप देने लाला जी दे दे है ब्याज के चक्करां में। इब ले ले, दे ले, प्लाट तेरे रुपये ले लूंगा मैं तो। रहन दो, इब लड़ाई थोड़ी करनी है, कोई बात ना। तो माँ, बात हक की कही जागी। समझ जाओ, देख, नौकरी छुड़वानी कोई आसान बात थोड़ी ना है। अरे, तन्ने बेरा माँ, दो भाई हाँ, आज नहीं तो तड़के न्यारे तो होणे हाँ। इब रविंद्र का आगे ब्याह भी आवे है, तो पहले इब इस मकान में तो जब डोली खींच दी ना, छोटे छोटे कुल्हड़े बचेंगे म्हारे। अच्छा, तो इसने न्यारे होण आली भी पट्टे सिखा राखी है, तेरे तै पढ़ा दिए, तेरे तै भी अपना न्यारा भी होणा सै। या कि मैं ना पढ़ाई माँ, चल मैं बताऊं, भाई है, उसकी भी तो सोचनी पड़ेगी। ठीक सै, सोचनी पड़ेगी ना। मैं किमे कोन्या जाणदी, मन्ने कह दी ना, मन्ने नौकरी कोन्या करवाणी तो कोन्या करवाणी। आगे तू देख लिए, घणा इसका गुलाम बन के ना रहे। तेरा दिमाग खराब हो रहा है माँ। अरे ठीक सै भागवान, तू कढवा ले ये रुपये, अर के मैं तेरे धोरै हमावा लिया ये रुपये? तो बस इबे चुप हो जाओ। ठीक सै, मैं जाऊं। नू बता, इसा के घोल के प्या राख्या तन्ने सारयां ताई, जो सारे हाण तेरी ए बोली बोले हैं, सारयां की जबान पे नू ही रहा है, सुनीता इतनी अच्छी, सुनीता नौकरी करे है, सुनीता नू करे है, और सुनीता जहर कोन्या खांदी। माँ, मैं किसे ने कुछ ना कहती, ना मैं अपने गुणगान गाती कि मैं नौकरी लाग रही हूँ, ना मन्ने कदे घमंड होया, ना मन्ने होवे घमंड। घमंड किस चीज का? हाँ, अपने घर में काम करूँ मैं। बेरा मन्ने सारी बात का, घमंड तो तन्ने इस बात का है ना, सारयां की से मिल रही है तन्ने, सारे तेरे कानी बोले है ना, उसे बात का तो फायदा उठा रही है। धर दे ये भीतर ने। माँ, फिर आज तो जा आण दे, चल आज कह आऊंगी मैं, टाल कर दूंगी मैं, थम कहोगी। ठीक सै, जा। अर बखत आ जाइए। ठीक सै माँ, सारा काम कर दिया मैंने, ठीक है, रोटी बना दी, हाँ, खा लियो। काम तो करना ही पड़ेगा, और कौन आवेगा आड़ै करण? ठीक सै, जाऊंगी फिर माँ। हाँ, जा। कोई ना बेटी, आज तो जा तू, हम तो मैं देखूंगी, तड़कै नाम लिए कि मन्ने जाणा है नौकरी पे। सारे कमी है ना इस करण की सै, मानता कोन्या किमे। देख स्याणी, सुथरा काम हो गया, ब्याह सुथरी ढाल निपट गया, सबका हिसाब किताब कर आया मैं। और उसके जो हलवाई हलुई के वो दिया आए थे के? सबका दिया है, टेंट आला का, हलवाई का, सबका क्लियर कर आया। हाँ, देख। हाँ। भगवान ने चोखी सुन ली, तो सुथरी ढाल ब्याह निपट गया। नहीं तो किसे का भी ब्याह देख लियो, लड़ाई होए बिना रह ही कोन्या। खैर, अपना देख ले, शांति तै सारे काम हो गए। अरे इब या सुनीता भी ड्यूटी पे जाण लागी, और करण ने भी काम धंधा संभाल लिया। एक यो रविंद्र और लाग जा ना कोई अपना काम धंधा है, तो ठीक हो जा भगवान। देख, पढ़्या लिख्या भी सै, मैं तो आप कहूँ थी उसने, कोई प्राइवेट काम देख ले, लाग जाएगा सरकारी नहीं तो। पर के करां, वाई बात ने सिर पर तो मन्ने चढ़ा लिया था, यो लाड लाड में बिगड़ गया यो। कोई बात नहीं, एक काम करे, वो बहुड़ी ने कह दे, एक कूपी चाय बना दे, मैं खेत कानी चक्कर मार के आऊंगा। चलो। उसका फोन आया था श्री का। के कहा था? बोले, एक बार आइए खेत कानी। को डोला डाला बांगा हो रहा होगा। अच्छा। उन पड़ोसियां काट दिया, हरो चली गई होगी। ले, मार दूंगा उसने रुक्का तो मैं। पूजा, ए पूजा। हाँ माँ। ए, नू कहूँ थी, दो कप चाय की बना दे ना, तेरा बाबू खेत कानी जाएगा। अर मेरा थोड़ा हल्का सिर में दर्द सा हो रहा है, मैं भी पी लूंगी। आए माँ, इतने रुक्के मारे, इतने जाके बना ले और पी ले रे। के बात है? बात क्या होती? एक तो गर्मी मुंह जी काला हो रहा, ऊपर तै थारी चाय बळ में कोनी आ रही मेरे तो। बार बार मैं चाय लिया, चाय लिया, के सौदा माँ यो? तो बार बार मैं कड़े मंगा ली। इबे देख, तेरा बाबू जान लाग रहा खेत में, जिब्बे तो कही सै। फिर मैं 10 मिनट पहला तो प्याई थी, इतनी बार में फिर। ए बेटी, कड़े 10 मिनट पहला प्याई थी, सवेरे पी थी चाय हमने। अर माँ, जब मेरे धोरै काम करवाणा है ना, इस ढूंढ में एसी लुआ दो, गर्मी मेरे पे कोनी मरा जांदा। ए बेटी, एसी भी लाग जाएगी, थोड़ी शांति रख ले, नू देख ले, इबे इतना खर्चा लगाया सै, थोड़े से पीसे वापरेंगे ना, तो वा भी लगा देंगे। और तू कुकर बोलण लाग रही है, मन्ने नू बता, आज तक तो वा भी कोने बोली है, कै साल हो गए उसने ब्याही आई ने इस घर में, जिस ढाल तू बोलण लाग रही है। है नू बता, तन्ने तो आई ने 4 दिन होए है, इस तै पहले तेरी जबान चालण लाग गई के? ठीक सै माँ, जिस दिन एसी लगेगी ना, उसे दिन मेरे हाथ की चाय पी लियो। हे भगवान। देख ले भागवान, भगवान के करे, वो नू कहा करे, घी मिर्चां ही रांध घी काटे। इब के सही बहू आई सै, उस बहू ने पीट देंदी, अर किमे कोन बोल्या करदी वा। अर देख कितनी जबर जबर जबान चाले। ठीक कही सै स्याणा आदमी, नरक अर सुरग आड़े सै। इब तन्ने सब बेरो पाट जाओ। बस, बस, रहण दो तम। बस थोड़ा सा मौका मिल्या नहीं अर सुणाण लाग गए। वो घेर में चले जाओ उड़े, काम पड़े है सारा नुक्का नुई। मन्ने तो घेर में जाणा सै, फिर इब तन्ने भी बेरो पाट जागो, धोळा दोफारा को। कोई ना, मैं अपना आप देख लूंगी, अपना आप सलट लूंगी। ब्याही ने इसने 4 दिन होए हैं, इसने बेरा कोन्या मेरा। इब चार दिन होया सै जिदे तो इतनी बोलण लाग रही। उस बहू ने कितना दिन हो, कै साल हो गया, इब ताई जबान कोनी मुंह में, कहीं से बात सुन ले सै। मैं चाय बना के ले आऊं। ना, बना रखी सै। तू नू करिए उड़े चा चीनी दूध लिए, ये मैं तो उड़े बना के पी लूं। अच्छा, मैं तो उड़े बना के पी लूं, फिर ले ही जा। खेत कान जाके आऊं सूं मैं। देख, क्यों वो काम तो दिखता कोन्या। जा, तू खेत में जा, मैं अपना आप संभाल लूंगी। संभाल ली, मेरे तो कोन देखे जा। ले बेबे, मैं कर दूंगी तो। बस पूजा, होएगी, बर्तन थोड़े। ना, बस मैं कर दूंगी, तन्ने बतेरा कर लिया। तू नौकरी पर जाके और घर का भी करे, घर का तो मैं कर लिया करूंगी। एक बात बता। हाँ। मेरे तो एक बात समझ में कोनी आ रही। एक तो तू थोड़ी देर पहले माँ गेल्या लड़ै थी और उरै आके न्यू कह लिया मैं काम कर ल्यूं। बेबे, मन्ने सारी बातां का बेरा है। माँ तेरे गेल्या के के अत्याचार करया करती, सारा घर का काम करवाया करती, नौकरी पर ना जाण द्यूं, न्यू ना करण द्यूं। मन्ने सारी बातां का बेरा पट गया बेबे। फिर पूजा, नौकरी पर तो मैं इब भी जाऊँ हूँ, घर का काम तो मैं इब भी करूँ हूँ। न्यू तो आत कोनी अक भाई ले तेरे आए पाछे ही माँ न्यू करण लाग रही है। ना, की माँ का व्यवहार इसा है, पर दिल की माड़ी कोना, न्यू ठीक सै। इस बात का तो मन्ने बेरा बेबे। और न्यू बता, तू माँ तै इतनी दबे क्यों है? दाऊ सरकारी नौकरी लाग रही, दाऊ घर का काम करके जाण लाग रही। बेबे, इसमें दबना ना कहा करे, यो होया करे बड्ड्यां का सम्मान करना, ठीक है। अर ये संस्कार है मेरे, अगर मैं पढ़ी लिखी सूं और नौकरी लाग रही हूँ और इनकी इज्जत ना करूँ तो मेरा पढ़ना नहीं, बेकार है। बेरा नी बेबे, तू तो खामखाए दबे है, अर मैं देख ले ना नौकरी करती अर ना घर का काम करती, अर फेर भी कोन दबदी इन तै। देख पूजा, वो तो न्यू है, देख तू तेरे हिसाब तै चालेगी, मैं अपने हिसाब तै चालूंगी। मैं तो तन्ने भी न्यू ना कहती अक भाई तू माँ कै स्यामी बोले, कोई बात कोनी, बड़ी है, दो बात सुणा देगी तो आपां छोटे बाप के कोनी हो जाया करां। आखिरकार सै तो माँ ही, दो बात सुणा देगी, देख 2 मिनट में सुणा देगी, 2 मिनट में आके राजी बोलण लाग जा है। ठीक सै बेबे, तन्ने तो आदत हो रही सुणन की। ले मैं कर ल्यूँ तू। ले मैं मांज लूंगी, कोई बात मांज लूंगी मैं तो। सुणो के? हाँ। मन्ने एक बात करनी थी थारे तै। इस फोन ने छोड़ दो, 24 घंटे फोन में लागे रहो, किमे सुण भी लिया करो मेरी। तो टाइम पास करूँ था इसमें, गेम गाम खेलूँ था। हाँ, टाइम पास करो थे, मैं न्यू कहूँ। देखो, जेठ जी भी काम में लागे रहे अर या थारी भाभी भी काम करी जावे 24 घंटे। एक तो तू कोन करदा काम, अर एक मैं कोन करदी। मैं तो चलो दीदी बाहर नौकरी करे है, मैं घर का कर लिया करूंगी, ताम भी देख लियो किमे काम। तो भागवान, इसा कोई फार्म कोनी जो भर के नहीं देख्या हो, और प्राइवेट या भी तलाश कर ली मैं तो। ये 5-6 हजार रुपये दे हैं, और के नौकरी करूँ तू बता। ये 5-6 हजार किमे तो सारा लगेगा घर में, 5-6 हजार की कर लियो इतने। पढ़ाई देख मेरी कितनी सै, 5-6 हजार रुपये नौकरी करो है, उड़ै पोचा बारी करावेंगे मेरे पै। हाँ, पोचा बारी करावेंगे, बस यो है घमंड करिए ना, फिर आगे कदे कोई लावै कोनी, इतनी उम्र लिकड़ जे, बूढ़ा हो जा, फिर कुण लावैगा तन्ने नौकरी? के चिंता है नौकरी की, और करण की जरूरत भी के है? पूजा, के बतलाण लाग रहे हो? जमा सीरियस हो रहे हो तुम, कोई बात है के? कुछ ना भाभी, न्यू का काम कोन करता, ठाली पड़ा रहा है। ये देख, भाभी करण लाग रही है ना। तू ना ताने मारने छोड़ दे, माँ बैठी ना ताने मारण ने, वाए बतेरी है, क्यों पाछै लाग रही छोरा कै, ठीक सै। मैं लाग रही नौकरी और तेरे जेठ कमाण लाग रहा, के जरूरत है इसमें काम? बेबे, या तो बात सै, ताम दोनों काम करो, हम किमे काम कोन करदे, जदे तो मैं समझाऊं हूँ किमे कर लियो छोटा मोटा। बता, हमने कही है थारे तै अक ताम ठाले बैठे, क्यों ना करते काम? खेत में जा, काम में हाथ नहीं बटवाता और तू काम नहीं करती घर में। तो भाभी, इसने लगवा दे, मेरी देखी जागी। हाँ, मैं घर का कर लूँ, ताम घर का कर ल्योगे, रोटी टुक्का का? मांग इतना रोटी टुक्का करे पाइयो फिर। पूजा, माँ बेटा कर लेंगे ये रोटी। और तो भाभी ने कोन पोई रोटी, तू रोटी पोएगी मेरे पै? और तन्ने बेरा है, भाभी ने और भाई ने एक 7 लाख रुपया प्लाट लिया है, वो मेरे नाम करा है। मन्ने के जरूरत नहीं होता, और बहुत अच्छे हैं मेरे भाई और मेरे भाभी। वो मैंने इस बात का बतलाई चाहिए। हाँ। मैंने कही, पूजा, मैं 2 दिन खातर घर में जाके आऊँ, अर घर का काम संभाल लिया। और एक बात बताऊं, माँ किमे कहवै ना तो सुन लिए, ठीक सै? स्यामी मत बोलिए, कोई बात कोनी, 2 मिनट भोग के रह जाएगी बस, ज्यादा देर कोनी बोले। क्यों, 2 दिन की ऑफिस की छुट्टी हो रही है? ना, छुट्टी तो कोना, मैं पर उड़ै ती चली जाया करूंगी, न्यू अगर ना काम था कोई। अच्छा, उड़ै तो भी ड्यूटी आओगे? और छुट्टी तो कोना मिलती। ए भाभी, 2-4 दिन छुट्टी ले जा, देख कितनी कमजोर होगी ताम काम कर कर। थोड़ा बहुत रेस्ट भी करना चाहिए बंदे ने। तो रेस्ट की, संडे का रेस्ट मिलण लाग रहा है। उस दिन मन्ने बेरा सै, माँ का मन जोड़ी रखा थारे तै, मन्ने बेरा कोनी। ये दीदी काम काम कै लागी रहे ना, तो खाण पीण पे ध्यान देंदे। सुबेरे भी भूखे पेट लिकड़ जाए ना। कोई बात कोनी, तू इन बातां पर गौर करिए, ठीक सै ना? रविंद्र, एक आधा काम करवा दिए ना सवेरे जल्दी उठ के, क्योंकि माँ तो 7-8 बजे उठे है, जब तक उठ के इसका काम हाथ बटवाएगी, घेर में डांगरां करवा दिए। ठीक सै ना? ठीक सै, ताम एक काम करो, नहा लो और फिर मैं छोड़ आऊंगा ताम बाइक पर। चल, ठीक सै, ठीक सै। हाँ। ठीक। देख, दीदी कितनी अच्छी है, कितने अच्छे इनके संस्कार। मैं इनतै छोटी हूँ और फिर भी मन्ने बता के जावैं अक बेबे मैं घरां जा आऊँ। तू छोटी है ना, जैसे तेरे तै बताया गया, कोई काम में फिर ना आ जा, तो फिर तन्ने बेरा है माँ का स्वभाव का। बेरा मन्ने माँ का तो, आई हूँ उस दिन की देखण लाग रही हूँ माँ ने तो। कोई ना, जुबान की बैड़ी है, दिल की बहुत साफ सै मेरी माँ। हाँ, इब न्यू बुला दे ताम, ताम देख ल्यो किमे काम है, ये मीठी मीठी बातां तै काम कोन चाल्या करदा। तो काम कित देखूं मैं? मैं भाभी ने कहूँगा, उड़ै चपरासी चपरासी उड़ै लाग जाऊँ, ठीक सै? हाँ, भाभी ने कह के लाग जियो। और सुन, जो बात कही है ना माँ के प्रति, वा ध्यान रखिए। देखिए, आज तो कई सुथरी सुथरी वीडियो आ रही है। पूजा। हाँ माँ। चल, वो घेर में चलांगे। गोष्टे भीजण लाग रहे सारे, देख, सवेरे भी बारिश आई तो आधे तो घणे भीज लिए। मेरी मेहनत करी कराई खराब होण लाग रही। फिर माँ, मन्ने ठेका ले रखा तेरे गोस्यां का, ये टिक्कड़ पाथ दिए थोड़े हैं के? है, कुकर बोलण लाग रही सै तू? ठीक बोलूं माँ, सारी सुनीता कोनी, या पूजा है पूजा, समझ गई? सुनीता नै सारा अपना नचा सकदी होगी, मन्ने नहीं। अरे तू नू तो देख ले, गाल का घर सै अपणा, किसे नै सुण ली तो के कहेंगे, इज्जत सै मेरी इस गाल में? क्यां तै माँ, कल की जा रही थी वा गाल, जब तू सुनीता नै सुणाया करदी, जद कोन सुण्या करदी गाल आली? तो सासू तो कह्या ही करै, हर काम सर कही है मन्ने, बगैर काम तो किमे कही है कोन्या। हाँ, सासू कह्या करै, अर बहू छोटी मोटी कह दे, उसका बहू का सर पर चढ़ जा तू। सर पर चढ़ने वाली कौन सी बात होगी बेटा? मैं तो नू कहूँ सूं, घेर में चाल पड़े ना जाणा है तो कोई बात कोनी। इस घर की बहू सूं, नौकरानी ना समझे, रोटी पो दे, इसका मतलब यो थोड़ी सारा काम कर दूंगी। है बेटी, मैं कद कहूँ सूं भाई तू नौकरानी सै? फिर एक बात बता मन्ने, घर का काम कर ले है ना तो कोई नौकर ना बण जांदा। मन्ने घणी ना सिखावै, मन्ने के करना के नी, मैं आप कर लूंगी। अर मेरी माँ नै सारा काम सिखा के भेज राखी हूँ, इब तू बताओगी मैं के करूँ के नी। है बेटी, थोड़ी आराम तै तो बोल ले, मैं तो बेटी बेटी करण लाग रही हूँ, अर तू कतई सिर पे बैठै है। क्यां तै माँ, या बात तो तन्ने सुनीता भी कह्या करदी, माँ थोड़ी आराम तै बोल्या, तू बोल्या करदी। ठीक सै, छो मना आवै, घेर का काम सै, मैं आपे कर आऊंगी। हाँ, फिर मेरे पै एहसान करा करे, हाँ। एहसान की बात कौन सी होगी बेटा, हर जब होंदी तो अपणा आप कर लिया। देख, कोई बात कोन्या। आज बेरा पाट्या माँ, वा होंदी तो आपे कर ले रे। बेरा इतना ही पाटेगा। कई बार समझा ली इसको, समझ में कोनी आंदी। ले भाई। हे रे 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 रे। आज तो मौसम कितनी बढ़िया कर राख्या सै भाई। देखां सां। ये सै, यार के ना। ओहो। कितनी दुखी। काम कर लियो। कौन सी जा सै? भाभी। भाभी बरगी लागी मन्ने तो। ओहो। हाँ, भाभी ए सूं। न्यू तो मैं पछाण जाऊं सूं दूर तै भाभी नै। तेरी तो चाल तै बेरा लाग जा सै मन्ने। के ज्ञान सै? ज्ञान ना ठीक ए सै। न्यू कुकर मुँह उतरया तेरा? हैं? मुँह उतर कोन रह्या, तेरी वजह तै उतर रह्या सै यो। अपणा आप उतरण तै रह्या। भाभी के बोलण लग रही सै? मन्ने ऐसा के कर दिया? वो भुआ सा घरां ल्याके बिठा राखी तन्ने। फिर? फिर के? के कमी सै इसमें? कमी? एक हो तो गिणाऊं तन्ने, भई या कमी सै। कमियां की भरी पड़ी है। नू बता, कौन से जन्म की दुश्मनी काढ़ी तन्ने मेरे गेली, जो या इसी ल्याके बिठा दी? वाह भाई भाभी वाह, चाले कर दी तन्ने भी। जिब तेरा छोरा ब्याह कोन जा था, ये तो न्योरे काढै थी कि लाला जी मेरे छोरे का ब्याह करवा दे। लोफर हांड्या करदा, नौकरी ताईं को लाग को रह्या वो, झूठ बोल के तो रिश्ता करवाया। अब तू या बात कहण लागी। हांडै वो कोन्या, ये तो तेरी हंडाई मैं हांडण लाग रही सूं। उस छोरी में इतनी भी कमी कोनी, कई साल तक जाणू सूं उसका परिवार नै मैं, बहुत काम वाली छोरी सै। ना, तै तो नू कह था, जमा सूधी छोरी सै, मुंह में जबान भी कोन्या, सूधी गा सै गा, नू कोन्या बताई के या गा कदे कदे सींग भी मारै सै। भाभी, मन्ने लागै सै खोट तेरे में पावैगा, नी वा छोरी बोलण वाली कोनी थी, अर तू उसका कुचरणी करेगी तो कदे तो बोलेगी वा। काम की कह दूं तो वा कुचरणी होगी? ये भी नू बता दे, इसमें जब मेरी गलती हो ना, फिर कहिए मन्ने। घेर में जाऊं थी। अच्छा। बिटोड़ा बणा राख्या था। हाँ। बूंद आण लाग रही, तन्ने बेरा सै। वो पहला भीज गया, मन्ने नू ही कही थी, चलो दोबारा तो बणा के आवांगे। नाटगी, नू बोली, थारे टीकड़े पाथण लाग रही हूँ, थोड़ी सा के इस घर की नौकरानी कोन्या मैं। तो भाभी, थोड़ा मोटा तू भी कर लिया करे, तू सोचे सारा बहू करवा लूं। आजकल की इसा ए करया करें। और एक बात बता, बड़नी बहू, उसमें के कमी सै? तू तो उसमें भी कमी काढे सै। तो बहू, नू बता रे भाभी, जे नू करी गई ना, तो यो घर औखा ए बसेगा। ठीक है सै, बड़नी बहू तो मेरी लाखां में एक सै, मैं ही उसने कोन्या परख सकी ना। अरे बात सुन ले भाभी, ज्यादा गेल ना पड़या कर उसके। बात सुन ले भाभी, तीन भाइयां की एकली भाण सै, ज्यादा उसने सेधेगी ना, तो तेरी सोड़ सी भर जाएंगे वे, अर सेती मेरी भी भर जाएंगे। अरे लाला, तन्ने तो बुढ़ापा में बिरान माटी करवा दी मेरी। अरे के के सपने थे मेरे, सोचूं तो नू थी, दोनों बहुआं ने नू मुट्ठी में रखूंगी, मैं कहूंगी तो बैठेंगी, मैं कहूंगी तो उठेंगी। तन्ने तो ना के के अरमान थे, सारे अरमानां पे पानी फेर दिया मेरे। ए भाभी, तन्ने के सोची थी? सोचने की कमी कोन छोरी में। अर मन्ने इतने बढ़िया बढ़िया रिश्ते कराए, आज तक कोई कमी कोनी आई, इसमें कमी किस तरह आएगी? हाँ, कमी का तो सारा बेरा है। मन्ने भी समझ में आण लाग रही है। करण जो बात बतावै था ना, जो उनके तलाक होंदे हांडै हैं, वा सच्ची ए लागी। अरे मेरे छोरे ने छोड़ के मन्ने तेरे पे विश्वास करया था, अर तन्ने तो कत्ते ही डोब दिए। हाँ, हाँ, ये तो तन्ने जमा कति भुंडा लगूंगा मैं। अजी तो बड़ी राजी राजी बोल्या करदी, रिश्ता करवा दे। भाभी, कोई बात कोनी, थोड़ी मोटी तकरार होया करे घर में। हाँ। Our new बता, जे कोई और कुंवारा छोरा सै ना तेरे आस पड़ोस में, करवा दूंगा रिश्ता। ये ना, कुणिया ताई हाथ जोड़े, मन्ने तो कोई सुणदा गिरदा नू पूछ भी लेगा ना, लाले रिश्ते करवावै है, किसे करवावै है, उसते भी नाट जाऊंगी। म्हारा तो रिश्ता करवा के तन्ने पार गेर दी। हाँ, नू कर, इब चालदा बण घर कानी। ठीक सै भाभी, तेरे गेल तो माथा मारना कोन बणे। अरे बिचौला था रिश्ता करवाण का हो सै, मेरी कोई जिम्मेवारी कोनी सारी उम्र की। हाँ, हाँ, किमे ऊंच नीच हो, किमे बात हो, जिब तो जवाबदेही हो सै कोन्या, पर ना, बढ़िया। ऐसे कोन्या। ठीक सै भाभी, तेरे बरगे कौन आवै सै? न्यू ही करदे रहियो तम तो। हाँ, इब करूँ भी मैं न्यू सूं। देख लियो, एक तो चोरी, ऊपर तै सीना जोरी। बेरा तो इसनै सारा था भई ये टींगरी किसी की है, किसी की नहीं। बेरा मन्नै, यो नू राजी राजी बोलै है, पर खुंदस तो इसनै भी है कई दिन की। कोई ना लाला, कड़ै ना कड़ै तो थ्यावैगा। चा भी घणी मीठी बन गई तो, पीणी पड़ेगी तो। यो फोन किसका आ गया नया नंबर तै? हेलो। हेलो। हाँ जी, कौन? ना पिछाणी के पूजा? हाँ, सुनीता जीजी, ठीक हो के? हाँ, मैं तो ठीक हूँ, तू बता। बेबे, नया नंबर तै फोन था, जद कोन पिछाण में आई मेरे तो। ए, यो मेरे भाई का फोन था, मेरे आला स्विच ऑफ हो रहा था। अच्छा। हाँ जी। और बता बेबे, घरां सारे ठीक सैं? हाँ, घर में तो सारे ठीक हैं। मैं तो नू कहूँ थी, अगर सारे ठीक ठाक हो? हाँ, सारे ठीक सैं बेबे। माँ ठीक सै के? हाँ, किमे ठीक हो रही, किमे और हो जाएगी। किमे और हो जाएगी? हाँ। मतलब, वो नू कहूँ थी मैं। हाँ, बता बेबे। अक मैं आज आऊँ थी। बेबे, तू रुक जा दो चार दिन और। क्यों? दाऊ माहौल हो जा, फेर आ जाइए। माहौल का क्या हो रहा है? बेबे, तू समझा कर, बाद में आ जाइए, दो चार दिन और रह आ। चल ठीक सै, कोई बात ना। और हाँ। बता, काम कुम कर लिया के सारा? हाँ, काम कुम कर लिया बेबे, बैठी थी। माँ छोह में तो ना आवै तेरे पे? ना, किमे कोन कहंदी। अच्छा, चल ठीक सै, तो मैं फिर देखूंगी, आ जाऊं कदी, एक दो दिन में आऊं, हैं, बता दूंगी तन्नै। ठीक है जीजी, बता दिए। ठीक। किसका फोन था? सुनीता का था माँ। के कहती, आवै सै के? ना, इबे कोनी आंदी, आण की कहवै थी, मैं दो चार दिन पाछा आ जाइए। के बात, आण दे यार उसनै, आवै थी तो। फिर मैं जाई जुई दो चार दिन और रह आऊंगी। अच्छा, छोड़ इस बात नै, आ जाएगी। नू कहूँ थी, चाय बनाई थी, एक कप मेरे खातर भी बना दे यार। आए माँ, कितनी बार समझा ली, तेरे दिमाग में किमे बड़ै कोन बड़दा? कितनी बार नू कह ली माँ, चाय बनानी हो, किमे करना, तू खुद करके खा लिया कर, खा लिया कर, पी लिया कर। इब मन्नै क्यों कहवै तू बार बार में, मन्नै चाय बना दे, रोटी ल्या दे? नहीं बेटी, इस घर की बहू तू ही सै, तो तन्नै ही कहूंगी। अर देख, घर में उस टाइम गई थी, इब आई सूं, थक गई मैं तो, जिब्बे कहूं थी तेरे तै। फिर मेरे पै स्यान करै है माँ, तेरा काम करके आई होगी, मेरा कोन करके आई, अर ना मैं चाय प्याऊं। वा रसोई पड़ी है, वो सामान पड़ा, बना के पी लिए। ठीक सै। इसी नौकरानी कोन लाग रही थारी। फ्री की नौकरानी ठहरी, चाय बना दे, रोटी ल्या दे, इसकै किमे समझ में कोनी आंदी। पागल ए मान रही है मन्नै तो, जणू जुकर सुनीता थी नुए या है। पूजा? हाँ? के था यो? के था? तू माँ के कति सिर पर चढ़ रही थी, किस तरह बोलण रही थी माँ तै? किस तरह बोलूं थी? ये माँ उड़ै घेर में करके आई, तो मन्नै घर का कोन करया के? आंदे नू बोली चाय बना दे, नू कर दे, क्या तै? तो चाय कॉफी बना दे, तेरे हाथ टूटे थे, तू तो पीण लाग रही थी उस टाइम में। फिर मन्नै पहला बना ली थी, माँ पहला आई होंदी, मैं माँ नै प्या दूं रे। मेरा जी तो ऐसा कर रहा था, तेरे जाके पांच छह थपेड़े धरूं, फिर मन्नै न्यू लग गया। हाँ। तेरी बात में ना नाटक सा था कुछ, बनावटी सा लगा था तेरा गुस्सा। नाटक सा? हाँ। अच्छा, चलो बताओ तो अभी। नीचे रंग कर लो। अच्छा, या बात सै। और के, या मन्नै पहले बता दे यार। देख, मेरे को तो छूट गया था उस टाइम एकदम, तो तेरे घिट्टे तार दूं यार। बेशक जी मेरी माँ मेरे तै किम्मे कही जाओ, जान तै प्यारी है मन्नै मेरी माँ। वो तो मन्नै बेरा है, मन्नै माँ अच्छी लागे, मन्नै के माँ भुंडी लागे है। बस उसके कर्म में थोड़े से हैं। कोई ना, इस काम में मैं भी तेरा साथ दूंगा उसका तो। ठीक है। ठीक सै। अगर आप साथ दोगे तो ये प्लान सक्सेसफुल जरूर होगा। सक्सेसफुल होगा, कामयाब होगा, एक के बात सै। हाँ। हैं? तन्नै भी अंग्रेजी आण लागी, न्यू कोनी हरियाणवी से हरियाणवी बोल ल्यूं। अंग्रेजी बोल के देखूं थी मैं, कदे बोल्योड़ी कोन थी। ओ, प्लस टू कर राखी तन्नै, इंग्लिश ना आंदी होगी। के बात है, नकल तै पास हुई थी के पास से कोन तू प्लस टू में? ना, पास हो रही हूँ। फिर तो ठीक सै। और आगे की प्लानिंग है तेरी, वो और बता दे मन्नै इब्बे। आगे की प्लानिंग है? हाँ, आस्ते से बता दे, कदे कोए सुन ले। देखिए, थोड़ा रहम करिए, माँ सै मेरी। इस बात का तो मन्नै बेरा है। हाँ। अर थारे तै घणी अच्छी लागे मन्नै माँ, कदे न्यू सोच दियो तम। अच्छी फिर आरती तार लिया कर उसकी। आरती पाछे तारांगे, चलो। चाय पाणी प्या दूं तमने। सा देखा, थोड़ी तो दे दे माँ नै बना के, उसका देख जी बड़ा होगा। तम दिया ही आ जाओ, तमने दे दूं बना के। नी न्यू कह देगी, इब तो छोह में हो री थी, इब चाय बना के देवै। आ जाओ इब। आया चल। मुँह शकल की बावली लागे है। या तो घणी चंट सै, कति चालाक लोमड़ी है। तावली बना ले चा। भाई करण। हाँ रविंद्र। 2000 रुपये दे। 2000 रुपये क्या जरूरत पड़गी? थोड़ा एक दो तो फार्म भरूंगा और थोड़े जेब खाली हो रही है जमा ए कती यार। तो भाई, तन्नै बेरा, मैं घर पे धोरै राखूं हूँ, तेरी भाभी के अकाउंट में पड़े हैं, उधर फोन कर दूंगा, चाहे तू कर लिया कर, तेरे तै के नाटै तेरी भाभी। भाभी तै कहने ने शर्म आवे है। हाँ। कै बार तो मांग ली। कद्दा वाला कितना शर्म है? आड़े बार तो मारे, अरे तो उड़े मौसी मासी और सुन लेंगे यार। कितने रुपया में लिकड़ गया? मैं सारी ट्रांजैक्शन देखूं तेरी भाभी के फोन की। अरे नू तो कोई अनपढ़ मान रहा हो मन्ने। भाई के करूं, हो जाए खर्चे यार, यार दोस्तां में बैठ जाऊं कई बार। फिर कोई ना, तेरी भाभी तो ले लिए, मैं मैसेज छोड़ दूंगा, कह दूंगा फोन करके। तू कह दिए, मन्ने देख, उड़े जाओ, शर्म आवे। 5000 रुपये गिरवा दिए। अरे दो की जरूरत है, फिर मैं बरत दूंगा पहले ही। तो बरत दिए, 5000 रुपये गिरवा दिए, अपना महीना नू है, महीना काढ लिया कर तू 5000 रुपया में। यार तू बाबू। के दोनों भाइयां के ग्रुप चल रहा है? के बाबू, 2000 रुपये मांगे है, इब 2000 दे दूंगा ना, 10 दिन पाछे फेर नू कहा भाई दो एक हजार, मैं 5000 रुपये तेरे महीने के बांध देंगे। बाबू क्यों बताओ था? देख ले बाबू, के कहे। खर्चा ना करया कर बेटा। अरे तेरे धोरे लेंदा हो बाबू, पक्का। अब पिलसण मेरे तो ये दे बाबू। हाँ भाई, करण। देख ले बाबू। इसकी टाल कर दे। यो दोनों हाथ में लाडू रखा बाबू। एक भाई रविंद्र, देख के खर्चा कर ले बेटा, और सरकारी नौकरी ना मिले तो प्राइवेट कर ले, धंधा करे बिना सरे कोनी। बाबू, कोशिश तो घणी कर रहा हूँ, फिर ढंग की नौकरी आड़े मिलती तो कोनी, बाहर मिला है, और तमने बेरा बाहर मेरा जी ना लगेगा, और भाई छोड़ के क्यूकर चल जाऊं मैं? हाँ। 5-10 दिन है, वो कोलकाता होगी, पाछे लाग जा जी, जा बाबू, ने ठाली बैठ के खाण की आदत पड़ गई इसने। हाँ भाई, इसने दिक्कत है, ये आपके बाप को होटल में खाणो खा से। अच्छा। होटल में खाओ जी, फिर बट्टे को। क्या नाम तेरे होटल का बाबू? बताऊं माँ ने बे? बता दे माँ ने, बता फिर क्यों रे? अरे तो माँ के कह थी, अरे रही बाबू बात इसके रविंद्र की, कोई ना, एक तो करना चाहिए, मैं भी बाहर भीतर जाना रहूं हूँ। अरे नौकरी की नौकरी कर ले, घरी घरी सवेरी जाना सांझ आणा, पूरा ही देख ले कोई, लो भाई। तो बता तो दी, गोज मत काटिए ना देंदे अठन्नी भी, जमा खून चूस ले हैं। बाबू, इब तो नौकरी की भेजा में कोनी रविंद्र ने, वो प्लाट लिया था ना, उसमें नू है चिनाई चालू करवा दूंगा। ईंट तो गिरवा दी मैंने उड़ै, 15,000 ईंट गिरवा दी, चिनाई चालू करवा दूंगा भाई, ठेका न बनवावांगे, बाकी संभाल करी जाइए। गेल्या तो किसा के मसाला लगाओ, किसा के करे हैं। अरे भाई करण, नौकरी नहीं करे, तेरी खुद का धंधा छिड़वा दी भाई, प्लाट में छाया बनी बस। बाबू, उड़ै मैंने तैयारी कर रखी सारी, आगे तीन दुकान कढवाऊंगा पहला, दो किराया चढ़ा देंगे और एक मैं इसने बिठाऊंगा। ना, ठीक से। फिर भी नोले गिरवा देंगे। इनमें पौधे से लाए थे, नू कही थी, इनमें थोड़ी सी खाद खुद गेर दियो रे, पर ना, होए कोनी। खेती इतनी संभाल लेंगे, घर ने एक आधा पौधा लगा रखे, यो कोनी। आए माँ, के करके छोड़ेगी तू? ए भी के कर दिया मन्ने? वो फ्रिज की बोतल है, सारी रिता रखी है। तोड़ंगा भर रहा था उनका भीतर ने, सारी धो के धरी से, पानी आओगा जी भर के धर दूंगी। और तू इब के सोचा है, मैं ले आऊंगी पानी, जाके पानी लिया के नोका। तेरे तो कोनी कही ना। ये हाथ करके बात ना करे एक तो। के हाथ करके ना, मैंने इसा के कर दिया भाई तेरा? फिर इतनी ऊंची क्यां तै बोला माँ तू? ऊंची बोले ना, मैंने तेरे लठ गाड़ दिया कि मैं? लठ गाड़ दिया? अच्छा, इतनी मत तू लठ भी गाड़ देगी। उसका सुनीता का मार लियोगे, मेरा हाथ लाण जोगी कोन तू। देख, जितने प्यार ते मैं बोलूं हूं ना, उतने मेरे सिर पे ना बैठे तू। घणे प्यार ते बोला माँ, देख ली मन्ने तेरे लक्षण, जिसे प्यार ते बोला तू। तोड़ के बोलूं मैं? इतनी ऊंची क्यां तै बोला माँ तू? जमाई सर पर चढ़ दिया हुआ है, आराम तै कंधी भी। हाँ, ये आराम तै ही सै। शर्मा लेगी मैं। नू देख ले, घर कड़ा से अपना। कितने भी हो, कितने भी हो, मन्ने कोई फर्क कोन पड़ता, ठीक है? हाँ, फर्क तन्ने तो क्या ना पड़ा था, तन्ने तो जिसे संस्कार दे रखे हैं, उसे बोलेगी। मेरी माँ तक जाण की कोई जरूरत कोनी है माँ। है बेटी, एक बात बता मन्ने, तेरी सारी बात ठीक सै, पर तू ऐसा बर्ताव क्यां तै करण लाग रही है मेरे के लिए? हर एक बात बता मन्ने, यो लाला जी बताओ तो तेरे में इसे गुण सै, एक गुण भी कोन दिखा मन्ने तेरे में वो। मेरे संस्कार देखण के तेरे में गुण सै के माँ? देखेगी मेरे संस्कार। तो इसा मन्ने कर भी के दिया, नू बतावा ने। तन्ने करया के कोनी माँ? माँ? हाँ बेटा। के बात होगी पूजा? इतनी स्यामी क्यों बोलण लाग रही माँ के? किमे स्यामी कोनी बोलदी बेबे मैं तो। फिर ये गेट तक आवाज जाण लाग रही थी। माँ, के बात होगी? बात मैं के बताऊं, यही बता देगी। बोलेगी पूजा, के बात होगी? मैं के बताऊं माँ, बता दे तू, मैं बताऊंगी मैं। वाह, उसने कह दे, वाह, उसने कह दे, कोई बात भी होई होगी। अब या कोन बताओ, मैं बताऊंगा। तू बताओगा, के बात होगी? यो काम इसने माँ का अक्कल लगाण खातर करया है, जो तेरे गेल व्यवहार करया करदी ने, इस पर देखे कोन गया वो। अक्कल लगाण खातर करया है? हाँ, तू भाभी ने कितनी दुखी रखा करदी, या भी एक जीव सै, इस पे इतने अत्याचार करा कर माँ जितने तू करया करदी। ठीक। पूजा, तू आराम तै भी तो समझा देती, जरूरी थोड़ी ना कि तू स्यामी बोल के ने। आराम तै कौन समझावड़ी, माननी कोनी माँ। अरे भाभी, तन्ने भी नहीं आणा था, तन्ने 4-5 दिन और डट के आणा था, या मान मैं तो पाधरी करके छोड़ा रे। मैं तो कहूँ थी इसने, बेबे, बेबे ना आइए, या भी माननी कोनी। इसका भी सुनीता, पट्टा ना मावे। डट जा, किमे ना कहवण तै, शायद गलती सारी मेरी है। मन्ने देख, इतना तो नौकरी पे भी जाया करदी, सारा घर का काम करके जाया करदी, फिर भी तेरी कदर कोन्या करी मन्ने। वो तो वाही बात है, जिसा मन्ने बोया, उसे मेरा आगे आ गया, जिसा मन्ने तेरे गेली सलूक करया। अरे इसने तो या तो चलो माड़ी सै भी कोन्या, इसने तो मेरी अक्ल लगाण खातर ही करया था सारा, किमे जो भी कह्या मेरे तै। अर बेटा, माँ, मन्ने माफ कर दियो। कोई बात नहीं बेटा, माफी मांगण की कोई जरूरत कोन्या। गुनाहगार तो मैं सूं, मैं ही ढंग तै कोन्या रह सकी नै। भागवान, इब तो लाग गई अकल तेरे, के और कसर रह री सै? ना, दाऊ सुथरी ढाळ। अर मेरे या बात भी समझ में आ गई कि जिब मैं माँ बन के रहूंगी ना, जिब ये बेटी बन के रहवेगी। अर आज तक तो मैं थारी सासू थी, पर इब मैं थारी माँ बन के रहूंगी। इब नू देख ले माँ, तू जो ताने मारया करती अर जो फालतू में बोल्या करती मारती, तो उसका नतीजा नू देख ले के है। इब मैं भी पूजा की तरह थारे गैल बर्ताव करदी तो किसा लागता? ना बेटा। दुनिया तमाशा देखा हर ना, तो मन्ने नू ही समझा कि मैं चुप रह ल्यूं, कोई बात कोनी, कदे न कदे तो माँ का भी समझ में आवेगी। बेटा, ना सुथरी ढाळ समझ में आ गई मेरे, और उसका तो अपनी इस माँ ने माफ कर दिए। ना माँ। माँ, तो माफ करने वाली कौन सी बात होगी? हाँ बेटी, सिर पर तो तैं धर राखी थी, बोली कोनी स्यामी जी। बस करो, इबे मेरी गलती मानण लाग रही सूं ना। नू कह्या करे है, गलती करण तै जो माफ कर दे, वो बड्डा होया करे। और पूजा, बाज के बाहर छोटे भाई, तुमने क्या कर दिया? हाँ। तुमने क्या कर दिया? अरे भाई, कल क्या हो गया? अरे मैं सर्व दिन कहूँ था ना, हाँ। असली नास की टाटी यो है, इसने दोनों जगह झूठ बोल ली है। पर अब तेरे नाम की झूठ बोल रखी, ते सुसरेड़े करी, हाँ, तेरे साला रोज फोन आवे, बोला कि थम तो झूठे हो, फलाना हो, ढिकड़ा हो, हैं? अरे, तो इसने नौकरी की बताई थी, मेरी नौकरी लग रहा हूँ मैं। हैं, अपन तो इनका पूजा और के नाम की गलत, इनके नाम की आपने झूठ बोल रखी है। अच्छा। छोरी में कमी के सै भाई, नू बता। छोरी में कमी कोनी। झूठा रिश्ता करवाया तने, हैं? ठीक सै, इसकी दाऊ आज क्लास लगा दो, इसने भी बेरा लाग जाए, फिर रिश्ते कुकर करवाया करे। तेरे कहण तै करवाया, तूने बोले नौकरी पाछे लाग जाए। म्हारे घर का तो म्हारे कहण तै करवाया, अर जो तलाक लेंदे हांडे हैं, उनका के? इसा सलूक करो इसके गेली जो आगे तो रिश्ते कराण जोगा रहवे ही ना। ना, नौकरी ना लाग रहा, कौन सा यो भूखा मर रहा है, हैं? इसने रोटी कोना मिलती? मेरी भाभी लाग रही है नौकरी। फिर मेरी सारी कमी ना काढो, कमी इस भाभी में भी है। माँ, इसने आडा दाऊ सुथरी ढाळ। रहन दो। देख, बात तो सच्ची ही कहे है यो। माँ ने भी अपनी गलती स्वीकार कर ली। हाँ। हम सुनाए थे, हाँ। हैं? और लाला जी का भी निरा खोट कोनी। के बेरा माँ लाला जी रिश्ता ना करवांदा रहियो, तो तेरे के अकल आनी थी? ना, सही बात है। रविंद्र का कोई सी आ जांदी सुनीता बरगी, उसने भी तू नुए लेंदी रे। इब तू भी माँ बन के रहेगी माँ। ठीक है सै बेटा, कोई बात नहीं, छोड़ दे इसने, जान दे। सारी बात छोड़ो और एक बात सुनो, भाई मैं नौकरी लग गया। अच्छा, नौकरी लग गया? हाँ, आज मेरे मैसेज आया कंपनी की तरफ से। अच्छा। लिमिटेड कंपनी है, 25,000 रुपये। या तो बहुत बड़ी खुशखबरी सुनाई तूने इतना। फिर तो मिठाई का डब्बा लिया ना तू। हैं? डट जाओ। फिर तो मिठाई का डब्बा क्यों लेके आओगे? आज तक मैंने सारे पर रोब जमाया सै, आज मैं अपने हाथां तै बादाम का हलवा बनाऊंगी, देखो तुम। चल, ठीक सै माँ, बना दे। हाँ। लाला। सच्ची माँ? आज तू कसम खा ले। पानी भाभी थोड़ा मोटा, के बात होगी? अरे, हलवा तो खुआ देंगे, पर आज तक कसम खा ले, फिर रिश्ते नहीं कराओ। अरे, कोनी कराऊं भाई, ठीक सै, मैं। हाँ।